जय भोजपुरी का हलवासा करतनी आप लोग बहुत बढ़िया औखम जा। हम जीजी तिवारी जी प्रणाम करतनी, स्वागत करतनी वेबसी न्यूज में आप सब लोग के। आपके भाषा वाला रिएक्शन चैनल बोल ली, न्यूज चैनल बोल ली, रिव्यू चैनल बोल ली, आपके भाषा में आपके बीएफसी न्यूज पे हर भोजपुरी के खबर मिलेला। रिव्यू भी हम लेके आप लोग के बीच में हाजिर बानी। और भी रिव्यू और भी न्यूज देखल चाहता नहीं, और भी जोन गाना के रिव्यू, जोन की और भी गाना, सभी तो पवन खेसारी जी के गाना के हम रिव्यू कर रहा बानी, कोशिश कर रहा बानी आप लोग के बेहतरीन से बेहतरीन कंटेंट देवे के। तो बीएफसी न्यूज भोजपुरी यूट्यूब चैनल के भी आप लोग सब्सक्राइब करम जा, ओपे और भी आवत रही कंटिन्यू रिव्यू रिएक्शन आप लोग के गाना के जाके देखी जाए। जौना गाना का नाम बा जागी ये बाबा, जौना का रिव्यू लेके हाजिर बनी, एकदम डीप में रिव्यू करम, थोड़ा सा बर्दाश्त भी करम जा, समझम जा, जानम जा। कुछ बात खटा भी लागी, सच बा तो थोड़ा खटकबे करी, लेकिन कहल भी जरूरी बा ताकि और अच्छा काम होके आप लोग के खाती ही जरूरी बाटे। और आज के भोजपुरी इंडस्ट्री में जितना भी गाना बनत तारे, उनमें से 50% गाना डिजर्व करत तारे उनका पर रिव्यू दिहल जाओ। उनकर मेकर जे बाड़े चाहत तारे कि हमारा काम के बारे में बुराई बता बुराई कल जाओ, अच्छाई बता अच्छाई कल जाओ, ताकि वो जानस के आखिर केहू का कहता। केहू कुछ बोलबे ना करी तो पते ना चली, बनावे वाला के भी कुछ फायदा ना हो पाई आ ना देखे वाला की फायदा हो। तो जरूरी बा कि कुछ ना कुछ रिव्यू देके और अपना से हम कोशिश करत नहीं, अपना अंदाज में, अपना तरीका से। ये हमार सोच रही, ये जौन भी कम, ये हमार नजरिया हटे, हम अपना से कोशिश करम जागी ये बाबा पे रिव्यू देवे खातिर। जे भैया तो शुरू कर जो रिव्यू के सिलसिला, आवे वाला दिन में और भी एकरा के हम इम्प्रूव करम। बाकी आप लोग देखी जा देसी अंदाज में अपना तरीका से एकदम सुनम जा लास्ट तक वीडियो, और ज्यादा से ज्यादा शेयर करम जा, कमेंट करम जा, और लोग तक पहुंचाइन जा। रिएक्शन देखी जा, जीजी तिवारी जी ऑफिशियल चैनल पर रिएक्शन आ गइल बा, बहुत लोग एकदम प्यार आप लोग आशीर्वाद दे रहल बन जा, मन गदगद हो गइल बा। लेकिन डीप में आप लोग के बीच में रिव्यू लेके हाजिर बानी, जल्दी रिव्यू को और इंटरेस्टिंग बनावल जी, और अनिकेत के भी साथ में लेके आए जी भैया। तो चलिए शुरू कर जाओ। ये गाना के देखिए भैया रिव्यू, आप हमारा रिएक्शन में जाके देखम तो मैं बहुत गाना के तारीफ कइले बानी, बहुत मतलब बुराई के शब्द कोई यूजो नहीं कइले, बस बोलले बानी कि गाना जौन बानू, ये गाना ऐसन गाना करे के डेयर ये भोजपुरी इंडस्ट्री में एक ही आदमी कर सकता, जेकर नाम हो पावर स्टार पवन सिंह जी। मनमानी उहे कर सकता रे, काहे कि आज के डेट के सबसे बड़ स्टार भोजपुरी के बाड़े, उभरत स्टार बाड़े, डिमांड पे बाड़े, और आप लोगों का सतना प्यार करत हैं जनों, उनका खिलाफ बोले के केहू हिम्मत तक ना करी। लेकिन सच है भैया तो कुछ तो सुने के पड़ी, जरूरी बाटे। काहे के अगर गाना के बारे में जौन कमी बा के ना देखावल जी तो आगे सुधार ना हो सकता। काहे कि आप लोग टाइम देवे नहीं जा, टाइम के बड़ा कीमत होला, तो जरूरी बा वो चीज के जानल। गाना बहुत अच्छा बा, भक्ति फील के बाटे, पवन सिंह के गाना हो तो सुने में ही मस्त लागेला। इंतजार ये गाना के सबसे ज्यादा लोग करत रहे कि पवन सिंह के गाना आवता सॉरी, पवन सिंह के गाना आवता तो जरूर कुछ हटके हुई, कुछ नया हुई, कुछ भौकाली हुई। गाना के टीजर जब आई रहे तो लगा रहे कि गजब पवन सिंह लुक में आ रहल बड़े, जबरदस्त कुछ। लेकिन जब गाना आई हनु तो फैन के भी मन तनी ऐसा थोर भइल है, जो उम्मीद कैले रहन, जैसन सोचले रहन वैसन गाना ना निकलल। गाना में सुने लायक अगर कुछ बानू तो सिर्फ पवन सिंह के आवाज, देखे लायक कुछ बानू तो सिर्फ पवन सिंह के लुक, और क्या कहीं अतने बाटे। पवन सिंह के सुने लायक बाटे, पवन सिंह के देखे लायक बाटे, और गाना के लिरिक्स बस अतने बानू जौन आप लोग मुखड़ा देखी लिख के रखले बानी गाना के। निंदिया के मातल बाबा अखियों ना खोले, दुआरा सेवकवा बाड़े खार, अतने लाइन में सुने लायक बा। बाकी लाइन के तो खींचल गइल बा, जोड़ल गइल बा, एने ओने से बनावल गइल बा। जौन गाना जौन की एवरग्रीन ना हो सकता। ये गाना के एक बार केहू देख लेबे, सुन लेबे, दोबारा सुने और देखे के मन ना करी। अगर वो पवन सिंह के फैन ना होके, भोजपुरी के फैन होके, अच्छा वीडियो देखल चाहत होके तो बिल्कुल ना देखी। पवन सिंह के फैन एक बार का दो बार भी देखियन, शेयर भी करियन। हमू ये गाना के कई बार देखनी, लेकिन बहुत कुछ कमेंट्स भी सुननी, जेने तेने बात भी सुनी, जौना में हमरो ना लागत रहे। लेकिन कई बार रिएक्शन आप लोग जाके देखी, जबकि आइल बा गाना वही रिएक्शन कैले बनी, वही दिन कैले बनी। लेकिन थोड़ा सा सोचनी, समझनी का स्टोरी बा, थोड़ा आप लोग डिटेल में बता देता नहीं। एक गाना में पति पत्नी के भाव बा, पति पत्नी के भाव बा। पति कह पति पत्नी पे जल चढ़ावे खातिर वेट करत तरी, पति कह रहल बड़े कि खोली बाबा, दर्शक आपके भक्त लोग खड़ा बा, लोग बाबा से निहोरा कइल जाता, एगो भाव हो, भाव गावल जाता, जबकि रियलिटी में ऐसा ना होला। बाबा थोड़े लौकत रहे के सुतल बड़े के जागल बड़े, बाबा तो आनंद में बाड़े, बाबा बाबा हवन, भगवान हवन, जब चाहे तब जाके मंदिर पर जल ढार ली।
ठीक बा। तो गाना के बस भाव बा, गाना में उतने सुने के बा। गाना जोन बानू भैया कंफ्यूज करत है। गाना में कुछ देखे लायक बा तो खाली लुक देखे लायक बा, कुछ अलग बा, भाव अलग अलग बा। और ये गाना में बजट और क्वालिटी की कमी नहीं है, बहुत जबरदस्त बजट लागल बा, क्वालिटी भी अच्छा बा। लेकिन गाना में बजट ही लगा दी, क्वालिटी ही कर दी, अब फीलिंगे ना रही तो क्या फायदा। फीलिंग भी बहुत जरूरी होला। कम बजट के गाना होखे, कम क्वालिटी के गाना होखे, लेकिन भक्तिमय गाना है फीलिंग होखे। पिछले साल के पवन सिंह के गाना याद बानू, ए बाबा खोली ना केवड़िया, वो वाला गाना कितना कुछ बजट, एकदम सिंपल पवन सिंह लेके बैठल बड़े, म्यूजिक भी सब, लेकिन वो गाना में भाव बानू, गाना एगो भाव दर्शन कराता, फील हो रहा बा सुन के। तो उ सब भाव में गाना में नहीं खे, बस कहता नहीं गाना के बस पवन सिंह के मान ली एंट्री कैले बाड़े, एमे पवन सिंह के सुने लायक देखे लायक ही बाटे। और गाना के एगो लिरिक्स जोन आपके हम बताइनी उहे अच्छा लगता। बाकी डायरेक्शन में अगर बात करिए, दीपान सिंह जी जोन कैले बाड़े, कमी भी बहुत कुछ बाटे, लेकिन खासियत यह बानू कि काफी मस्त क्वालिटी देले बाड़े, डेकोरेशन कैले बाड़े, सजैले भी बाड़े, और अच्छा सेट भी तैयार बाटे। लेकिन सवाल में कोई एगो खटकता कि गुजराती या राजस्थानी ड्रेस हमरा नजर आ, पता ना वैसन सावन में वो लोग पहने लोग ना पहने हमरा नहीं के पता, लेकिन बिहार यूपी में वैसन ड्रेस ना पहनल जाला। गाना तो भोजपुरी हटे नु, तो भोजपुरी गाना में बिहार यूपी के दर्शन होके के चाहिए नु, हमनी के संस्कृति संस्कार के दर्शन होके के चाहिए। तो जौन ड्रेस बैकग्राउंड में पहन के खड़ा वालू ड्रेस तो हम कभी देखले ना रही, वो पता ना सच में नया बा, लेकिन पते नहीं के चलत, कंफ्यूज करे वाला चीज बा। कहत नहीं कि गाना जौन बा मजा से ज्यादा कंफ्यूज करता। सोचम जा तब देखम जा तम बार बार, एक बोलबे कहीं एक से दो बार केहू ना देख पाई आ ना सुन पाई। ई गाना कैसन बाटे, बाकी गाना में सुने लायक देखे लायक सिर्फ पवन सिंह बाड़े, सुने लायक भी सिर्फ पवन सिंह बाड़े, देखे लायक भी पवन सिंह के लुक बाटे, क्या पवन सिंह के जौन हमनी के लुक से प्यार कर जाऊ लुक में बाड़े। गाना बाकी जबरदस्त बा। गाना के में बात तुहे हो गई, अब कुछ बाटे ना, सब बात कहिए देनी, जौन भी लिखले रही वो लिख के कह देनी। गाना के लिरिक्स जो बड़े रोशन सिंह विश्वास जी लिखले बड़े, सरगम आकाश जी म्यूजिक दिले बड़े, काफी बढ़िया मेहनत कैले बन जा, सब बढ़िया बाटे। आप लोग काफी बेहतर आर्टिस्ट हैं जा, उम्मीद बाटे के और भी बढ़िया करम जा। पवन सिंह से भी उम्मीद कर बाके आप भी स्टार है, पावर स्टार है, और ऐसा डेयर जोन बानू एह लेवल के गाना लेवे के और कोनो स्टार ना हिम्मत कर सकता है। काहे कि आपके आजकल भौकाल बाटे, तो आप जरूर डेयर कर सकता है, लेकिन समझी आपके फैंस के नाते सब कोई उम्मीद करेला कि आप प्रेजेंट जब करी नू तो सच में कुछ कमाल के चीज प्रेजेंट करी। जोन चीज आपके पुराना गाना जितना बाजता उतना ये नया गाना तो कहीं जगहों पे ना लौकी हन, लेकिन फिर भी आपके एंट्री है, स्वागत बाटे। यही भाव से आप लोग से अलविदा लिहल चाहम का जो बाटे जोन बताइम जा। और 5 में से गाना के 2.5 से 3 स्टार दे, 2.5 से 3 स्टार से ऊपर हम ना जा सकता नहीं। बाकी बैक टू बैक आप लोग कंटिन्यू रिव्यू लेके आवत रहम। जय भोजपुरी एकता बना के रखी जा, और चैनल के सब्सक्राइब और शेयर ज्यादा करी जा।